प्रयाग क्वीन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के प्रयाग क्वीन, सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मैं आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हरे शरद पूर्णिमा, आप मन ला शरद पूर्णिमा के गाड़ा गाड़ा बधाई। तो हमर यहाँ ना शरद पूर्णिमा में चौक में मनाथे, तो होथे कुछ नहीं, थोड़ा जागरण होथे अउ गाना बाजा होथे। अउ ना जो नवरात्रि के दिन के वीडियो शूटिंग हे ना, ओला पर्दा में ऐसे दिखाथे, सब कोई सकला के देखथन एक जगह पर्दा में, एक जगह सकला के इसमें देखा चुल्ली। तो चलो आप मन ला दिखात हो, ठीक हे, का होत तेला। चलो मोर संग। वाले तेकरा चलत हे। एकरा सबको बैठ के देखत हे। नवरात्रि विसर्जन के दिन के जो शूटिंग होय रहिस ना संगवारी हो, तो ओला ही भैया वीडियो एडिट करके दे रहिस हे, तो ओला ना एकरा पर्दा में दिखात हे। इसे हर साल दिखाथे शरद पूर्णिमा के दिन नवरात्रि के वीडियो ला। तो संगवारी हो, बहुत से गांव में ना शरद पूर्णिमा के दिन झांकी वगैरह होथे, तो हमर गांव में भी होही। अउ एकरा देखो, पुराना दिन याद आगे। पुराना दिन में घलो ना इसने टीवी वीवी तो रहे नहीं काकरो घर, तो इसने पर्दा में ही सबको एक जगह सकला के देखे। तो आज ना हमर गांव में झांकी होथे एक जगह, झांकी बोल सकथो। तो चलो उही ला दिखाऊं आप मन ला, का का होही तेला दिखाऊं। तो चलो मोर संग दिखाथो आप मन ला। झांकी होवत हमर घर करा, झांकी होवत हमर घर करा, त हमन आएन देखे बर। संगवारी हो, आप मन ला एकरा सब कोई बन बन के तैयार हो बैठे। हाय कर दे, इसे हाय कर दे। तो देखो, काय बने हस ते हा? काय बने हस? काय बने हस? बलराम। अच्छा, यूट्यूब में आही। अरे, ये यूट्यूब में आही है, तुम्हार वीडियो देख लूँ। हस, बांसुरी धरे हस। वही तो राधा मेकअप करत हे, दुर्गा माता मेकअप करत संगवारी हो। सब मिली के मना हे करा। अउ थोड़ा देर बाद झांकी चालू होही, तब दिखाऊँ आप मन ला, ठीक है? तो एकरा झांकी चालू हो गए, तो सबसे पहले लइका मन के डांस देखो संगवारी हो। ये बोलना तो नहीं चाहिए, लेकिन बहुत मजा आत रहिस संगवारी हो। बेचारा मन ऐसे नाचत रहिस हे, जैसे मन के एकर पेमेंट पूरा नहीं होए हे, बिना मन से नाचत हे, तैसे नाचत रहिस हे। लेकिन आगे ना कार्यक्रम में बहुत मजा आत गिस हे बे। पहली ला हमर घर करा दुर्गा मंदिर में ऐसे होवे, बहुत बहुत सारा कार्यक्रम होए, झांकी होए। अउ अब तो ये सब नंदा गे संगवारी हो, अब तो देखे ल घलो नहीं मिले झांकी के नाम से, अब तो कुछ देखे बर ही नहीं मिले। लेकिन बहुत साल बाद होवत हे, तो देखे में बहुत मजा आत रहिस हे बे हमन ला, अउ आपो मन ला मजा ही थोड़ा थोड़ा। तो का बोलथे, सबसे पहले ना वो वाला झांकी दिखाइस हे बे, दुर्गम दानव वध वाला, तो वही वाला होइस। तो ये देखो, दुर्गम दानव राक्षस आ गे हे, तो एकर वध करही दुर्गा माता हा। तो वो वाला झांकी होइस हे, ओला दिखाथों आप मन ला, ठीक है? आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो। एकर कहानी तो आप मन ला पता होही संगवारी हो, दुर्गम राक्षस ह ब्रह्मदेव करा ले तपस्या करके न ओकर से वरदान ले लेथे। तो ओकर बाद न वो सब कोती पृथ्वी में, वो देवलोक में सब कोती त्राहिमाम त्राहिमाम मचा देथे। तो न ओकर वध के लिए उपाय पूछथे सब देवता मन ह। तो सबसे पहली भगवान विष्णु करा जाथे, ओकर बाद ब्रह्मदेव कर जाथे, ओकर बाद सब देवों के देव महादेव कर जाथे। तो महादेव ह बताथे ओकर उपाय कि, मतलब उपाय बताथे, तब ना माँ दुर्गा ह दुर्गम राक्षस के वध करथे। ये तो कहानी आप मन ला पता ही होही। तो वही होत रहिस हे बे हमर यहाँ झांकी में, तो वही चीज ला भी दिखात हे मन ह। मैं आप मन ला शॉर्टकट में बता देव संगवारी हो। अउ ये देखो, माता दुर्गा आगे हे, त आगे ना दुर्गम राक्षस के वध ला आप मन खुद देखो ओरिजिनल वॉइस के साथ, ठीक है? संगवारी हो, ओकर बाद ना शुक्राचार्य ह यज्ञ करके एक झन अउ दानव ला जन्म देथे। ए दानव के का नाम हे, मोला याद नहीं आत हे बे। आप मन ला ये वाला कहानी पता होही त बताहू। अउ एकर अंत करे बर भी माता आथे दूसरा स्वरूप लेके। अउ एकर ना सबसे ज्यादा मजा का आत रहिस पता हे संगवारी, बड़े-बड़े राक्षस मन तो बने रहिस, लेकिन ना एक झन छोटे से बच्चा भी राक्षस बने रहिस हे बे। अउ ओकरे एक्शन ना सबसे ज्यादा मजा आत रहिस हे बे। त देखो, बड़े-बड़े राक्षस मन जब लड़त रहिस ना माता से, त वहू ह ना, मैं काबर नहीं लड़हूँ, ऐसे करके वहू गिस हे। त वही चीज ना सबसे ज्यादा मजा आत रहिस। हमन आगू में बैठ के देखत रहेन, त हमन ला कतका मजा आत रहिस होही, है ना। त आशा करत हों कि आप मन ला भी मजा आत होही झांकी में देख के। तो देख सकत हो, बहुत ज्यादा क्यूट मोमेंट हे एला, बच्चा के एक्शन ला देख सकत हो। अउ फिर ना बच्चा बीच में सो गे रहिस ना, ओला ऐसे खींचिस हे बे, तो वो चीज ला ना आगू में देखे के ज्यादा ही मजा रहिस हे बे। तो चलो देखथन आगे के वीडियो ला, ठीक है। संगवारी हो, जब माँ काली दानव के वध कर लेथे ना, ओकर बाद ओकर क्रोध ह शांत ही नहीं होत रहय। तो सब देवता मन ह महादेव ल पूछथे कि माता काली के क्रोध ल कइसे शांत करन। तो महादेव ह ना का करथे, ऐसे जमीन म लेट जथे अउ माँ काली ह ना नाचत नाचत ऐसे महादेव के ऊपर अपन पैर ल ऐसे रख डलथे। तो वही से ना माँ काली ह ऐसे चौंक चौंक के ना अपन जीभ ल बाहर निकालथे। ओकरे सेती ही माँ काली ना ऐसे जीभ ल बाहर निकालथे, ऐसे बोलथे। अगर मैं गलत हों तो आप मन कमेंट करहू, सही हों तो बताहू, ठीक है। तो ये कतका गोल हे संगवारी हो, देख सकथो। चंदा मामा कतका गोल दिखत तेला। अउ ना, शरद पूर्णिमा के दिन हर दिन कोई ना कोई गांव में इसने कुछ कुछ कार्यक्रम होथे, त होत हे झांकी। झांकी नहीं सिराय हे, लेकिन हमन आ गेन, रात बहुत हो गे, तेकर से। तो आज के वीडियो बस अतके धुरिहा, फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।